ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. సనాతన పూజావాహిని ప్రేక్షకులకు ఈరోజు విశేషంగా సోమవారం నాడు ఆరుద్ర నక్షత్రానికి హోమం జరుగుతుంది. కావున 50 మంది భక్తులు కూడా వీక్షించి తరించవలసిందిగా కోరుతున్నాం. ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. ఓం దేవీం వాదమేంద్ర దేవాస్తాం విష్ణురూపా పశవో వదంతి సానో మంద్రేషమోర్జంతుహానాథేనువాగస్మా నపేక్షుదేతో యం ముహూర్త సుముహూర్తో అస్తు. సుముహూర్తకాలే సూర్యాదీనాన్నవానహం గ్రహాణమత్యంత అనుకూల్యతా ఫలసిద్ధిరస్తు. యశివో నామ రూపాభ్యాం యా దేవీ సర్వమంగళా తయో సంస్ఫుర్ణాతుం సాం సరోతో జయమంగళం. శుక్లాంబరధరం విష్ణుం శివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ విఘ్నోపశాంతయే. తదేవ లగ్నం శునం తదేవ తారా వరంచంద్ర వరం తదేవ విద్యా వరం దేవ వరం తదేవ లక్ష్మీవదే హేంఘ్రీం స్మరామి. యత్ర యోగి హేతుడ కృష్ణ యత్ర పార్థోధనుగ్రహ అత్ర శ్రీమతి భూజర్ధువానే జన్మజన్మ స్మృతే సకల కళ్యాణ భాజనం యత్ర జాయతే పురుషస్తమ జన్నిత్యం ప్రజామి శరణో హరిం. సర్వదా సర్వకార్యేషు నాస్తి దేశామంగళం. ఏషామృతస్థో భగవాన్ మంగళాయతనం హరిః. లాభస్తేషాం జయస్తేషాం గతస్తేషాం పరాభవః. ఏషాం దేవస్యా మోహయస్థో జనార్దనః. ఆపదాపహర్తారం దాతారం ధృతంపదాం లోకాభిరామం శ్రీరామం భూయో భూజన్మామ్యహం. సర్వమంగళమాంగళ్యే శివే సర్వార్థసాధికే శరణ్యే త్ర్యంబకే దేవి నారాయణ నమోస్తుతే. లక్ష్మీనారాయణాభ్యాం నమః. ఉమామహేశ్వరాభ్యాం నమః. వాణీహిరణ్యగర్భాభ్యాం నమః. విజయవృందరాభ్యాం నమః. అరుంధతీజ్యేష్ఠాభ్యాం నమః. శ్రీ సీతారామాభ్యాం నమః. సర్వేభ్యో బ్రాహ్మణేభ్యో మహాజనేభ్యో నమో నమః. పునః సంవృక్షాల్య ఆదిమ్యాకేశవాయ స్వాహ. నారాయణాయ స్వాహ. మాధవాయ స్వాహ. గోవిందాయ నమః. విష్ణవే నమః. మధుసూదనాయ నమః. త్రివిక్రమాయ నమః. వామనాయ నమః. శ్రీధరాయ నమః. ఋషికేశాయ నమః. పద్మనాభాయ నమః. దామోదరాయ నమః. సంకర్షణాయ నమః. వాసుదేవాయ నమః. వృద్యుమ్నాయ నమః. యుద్ధాయ నమః. పురుషోత్తమాయ నమః. అధోక్షరాయ నమః. నారదగుంహాయ నమః. అచ్యుతాయ నమః. జనార్దనాయ నమః. ఉపేంద్రాయ నమః. హరయే నమః. శ్రీకృష్ణాయ నమః. శ్రీకృష్ణ పరబ్రహ్మణే నమో నమః. ఉత్తిష్టంతో భూతపిశాచాః ఏతే భూమి భారకాః ఏతేషాం విరోధినా బ్రహ్మకర్మ సమారభే. ఓం భూః ఓం భువః ఓం స్వః ఓం మహః ఓం జనః ఓం తపః ఓం అగ్నివత్సరేణ్యం భర్గో దేవస్యమహేద్ధి యో జో న ప్రచోదయాతో మా భో జ్యోతిరసమృతం బ్రహ్మవోర్భో వస్సువరం యజమానస్య పాత్త సమస్తృతక్షయద్వారా శ్రీవ్రమేణ ప్రీత్యర్థం శుభాభ్యాం శుభే శోభముహూర్తే శ్రీ మహావిష్ణురాజ్ఞయా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయప్రార్థే శ్వేతవరాహకల్పే వైవస్వతమన్వంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబూద్వీపే భరతవర్షే భరతఖండే మేరోహ దక్షిణదిగ్భాగే శ్రీశైలస్య ఈశాన్యప్రదేశే కృష్ణా గోదావరియోర్మధ్యప్రదేశే భగవతాలయే లక్ష్మీ గణపతిపీఠస్థితసన్నిధౌ అస్మిన్ వర్తమాన వ్యవహారే చాంద్రమానేన కౌమారయతి సంవత్సరాణాం మధ్యే విజేతః పరాభవ నామ సంవత్సరే ఉత్తరాయణే గ్రీష్మర్తో ఆషాఢమాసే కృష్ణపక్షే ద్వాదశ్యాన్నిధౌ వాదరః వాదరస్తు విశేషతః అద్య ఇందువాదరే శుభవాదరే శుభవాసరే శుభనక్షత్రే శుభయోగే శుభకరణ ఏవం విశేషనిష్టాయాం శుభతిథౌ శ్రీమాన్ శ్రీమతః గోత్రోద్భవస్య సాంకృత్య గోత్రోద్భవస్య శివరామకృష్ణ శాస్త్రనామధేయస్య ధర్మపత్నిసమేతస్య సహ కుటుంబానాం ఆయుష్యాభివృద్ధ్యర్థం శ్రీమాన్ శ్రీమతః గోత్రోద్భవస్య కాశ్యపసగోత్రోద్భవస్య అరుణానామధేవత్యాః కౌండిన్యగోత్రోద్భవస్య రాజోనామధేయస్య విశ్వామిత్రగోత్రోద్భవస్య శేఖరనామధేయస్య దామోదరగోత్రోద్భవస్య కృష్ణవేణీనామధేవత్యాః చండ్రోలగోత్రోద్భవస్య మీనాక్షీనామధేయస్య విల్లుట్లగోత్రోద్భవస్య భరత్కుమారనామధేయస్య మారుట్లగోత్రోద్భవస్య గౌరీదేవినామధేవత్యాః చందనోరగోత్రోద్భవస్య వెంకటేశ్వరరావు నామధేయస్య సహకుటుంబానాం అస్మిన్ దేశే అస్మిన్ రాష్ట్రే క్షేమస్థైర్య ధైర్య వీర్య విద్య అభయాయురారోగ్యైశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థకామ్యమోక్ష చతుర్విధ ఫలపురుషార్థం ఇష్టకామ్యార్థప్రసిద్ధ్యర్థం మనోవాంఛాప్రసిద్ధ్యర్థం రాజద్వారే రాజముఖే దిగ్విజీతాసిద్ధ్యర్థం అన్యోన్య దాంపత్యాసిద్ధ్యర్థం పుత్రపౌత్రాద్యవిచ్ఛిన్న సత్సంతాన రూపలాభాప్త్యర్థం యజమానస్య విద్యా ఉద్యోగ వ్యాపార వ్యవసాయ విషయేషు అత్య ఉన్నతాధికార యోగ్యతా ఫలసిద్ధ్యర్థం శ్రీ విశేషతః అద్య ఇందువాసర ప్రయుక్తాయాం ఆరుద్ర నక్షత్ర హవనాఖ్యం కర్మ కరిష్యే ఆదో విఘ్నదావాప్యర్థం శ్రీ మహాగణపతిదేవత
प्रार्थनपूर्वक पूजां करिष्ये तदं कलशाराधनं करिष्ये कलशे गन्धपुष्पाक्षतेर्भ्यश्च हस्तेनाच्छाद्य ओम आकलशे एकधातु त्रिवरिष्ठे उक्थैर्यज्ञैर्वर्धते आपो वायुः विश्वा भूतान्याः प्राणावाः आपो नमामृताप सम्राणापो विराणावस्वराणावच्छन्दागस्या भोज्यदेगस्या भैजगस्या भक्त्या सर्वा देवता आपोर्भोस्वरापोम गंगे जमुने देव गोदावरी ऋत्वे नर्मदा सिंधु कावेरी हिंकुरु कावेरी तुंग भद्रादि कृष्णवे न्याजगौतमी भागीरथी विख्याता पंचगंगा प्रकीर्तिताः आयान्तु कलशोदकेन पूजा द्रव्याणि देवम् आत्मानं संप्रोक्ष्य तदङ्गाध्यानं गणानान्त्वा गणपतिगो हवामहे कविं कवीनामस्रवस्तुं ज्येष्ठराजं ब्रह्मणा नान शृण्वन्नोतिभिस्सेदसादं श्रीमहागणाधिपति नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नकैतेयं सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखे दग्धा आचमनीयं समर्पयामि स्नपयामि आपोहिष्ठामि यो भवस्तान ऊर्जितधातना महेरनाय रक्षते यो वश्रुतमोरसः तस्य भाजे तेनः तदेव मातरः तस्मा अरङ्गमवः यस्य यक्षया जनुधः आपोजने धाजनः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्ध आचमनीं समर्पयामि अभिवस्त्र आजुर्नाशाभिदेनो सुदिघा पूजमानाः अभिन्द्राभृतविनहन्याभ्यस्वान्नधिनोदेवसोमा वस्त्रार्थे पुष्पं समर्पयामि यज्ञो वेदं ब्रह्म पवित्रं प्रजापतिरत्सहजं प्रस्त आदौ आयुष्यमग्रीमतं शुभ्रयज्ञो विदमस्तेजः यज्ञो वेदार्थे पुष्पं समर्पयामि गन्धद्वारान्तरादरुषान् नित्यपुष्टाङ्करीषणीं ईश्वरीगुणरो भूतानां तामेव पक्वये श्रियं श्रीगन्धान् धारयामि आजनेते प्रायण दुर्वा आरोहन्तु पुष्पिणीः अर्धाश्रुण्ड्रयेकानुद्रस्य ग्राहाय मे अर्द्राक्षतान् समर्पयामि अक्षरपुष्पैः पूजयामि सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णिकाय नमः लम्बोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः गणाधिपाय नमः धूम्रकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः फालचन्द्राय नमः गजाननाय नमः वक्रतुण्डाय नमः शूर्पकर्णाय नमः हेरम्बाय नमः स्कन्दपूर्वजाय नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः श्रीमहागणाधिपति नमः नानाविध परिमलपत्रपुष्पाक्षतपूजां समर्पयामि धूपम् वनस्वच्चरुहयर्नानागन्धैर्नियुतः आख्रयस्व देवानां धूपोऽयं कृत्रा धूपमाघ्रापयामि साविप्रत्यक्षदीपं दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि नैवेद्यम् ॐ भूर्भुवस्सुवः सद्यस्काल यथा भागो रम्भाभरणं निवेदयामि ओम प्रणय स्वाहा ओम प्रणय स्वाहा ओम जनाय स्वाहा ओम धनाय स्वाहा ओम समनाय स्वाहा ब्रह्मणे नमः मध्ये मध्ये पाणिं समर्पयामि हस्तो प्रक्षालयामि पादो प्रक्षालयामि शुद्ध आचमनीं समर्पयामि भूगीवयस्य कर्पूरेर्नागवल्लीतरैर्युतं मुक्तात् चूर्णसमायुक्तं ताम्बूलं दृष्ट्वा ताम्बूलं समर्पयामि अथ तेजो मङ्गलदिव्या नीराञ्जनदीपः मुदाकरात्तमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकन्नतासुभाषुनाशकं नमामिदं गणायकं श्रीमहागणाधिपते नमः कर्पूरनीराजनं दर्शयामि नीराजनानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि रक्षान् धारयामि जय बोल गणेश महाराज की जय जय मंत्रपुष्पम् ओम सुमुखस्ते गन्धश्चकपलो गजकर्णकः लम्बोदरश्चकटो विघ्नराजो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षः फालचन्द्रो गजाननः वक्रतुण्डशूर्पकर्णो हिरण्यस्कन्दपूर्वजः षोडशैतानामानि यपठे दुनियादपि विद्यारम्भे विवाहेष प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्न विनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः श्रीमहागणाधिपते नमः तव दिव्यचरण पादारविन्दयोः वेदोक्त सुवर्ण दिव्य मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि यानि कानि च पापानि जन्मान् कृतानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भवः राहिमां कृपया देवा शरणागतवत्सल अन्यथा शरणार्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्षगणाधिप आत्मरक्ष नमस्काराञ्जलिं समर्पयामि यत्रमाच्छादयामि कामराभ्यां वेदयामि नृत्यं दर्शयामि गीतं श्रावयामि अश्वानारोहयामि आन्दोलिकानारोहयामि समस्तराजोपचार शक्त्योपचार पूजान् समर्पयामि यस्य स्मृत्यादिनामोक्त्या
तव पूजाक्रियासु एवं संपूर्णतां याति हद्यो वन्दितमत्सितं मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिप यत्पूजितं मया देवा परिपूर्णदस्ते अनया ध्यानावाहनादि सर्वोपचार पूजनेन भगवान् सर्वात्मकासनं श्री महागणपतिदेवता सुप्रीतः सुप्रसन्नः वरदा भवन्तु यत्श्रोंसि परमेश्वरार्पणमस्तु प्रसाद विजमानस्य शिरसा गृह्णामि सहस्रमा देवी शतमूलाजसाङ्कुरा सर्वगुणहरतु मे पापं दोर्वादुष्प्रणाशिनी गणपतिनुग्रह प्रसाद फलसिद्धिरस्तु यज्ञेनेकवेन्द्र देवाः अनुसम्मान प्रथमान्यासन् ते हरागम हेमानुसन्ध्यत्र पूर्वे साध्यासन्त देवाः शोभनार्थे पूजाकाले पुनः आगमनाय च यथास्थानं प्रवेशायामि। ఈరోజు విశేషంగా ఆరుద్ర నక్షత్రం సోమవారం కలిసి వచ్చినటువంటి ఆరుద్ర నక్షత్రం కావున ఈరోజు విశేషంగా ఆరుద్ర నక్షత్రానికి హోమాది కార్యక్రమాలు జరుగుతూ ఉన్నాయి. కావున ముందుగా కలశానికి గణపతి పూజ చేసుకుని కలశంలో ఆరుద్ర నక్షత్రాన్ని ఆవాహన చేస్తున్నాం. ఓం ఆర్ద్రయార్ద్ర ప్రథమానయతి శ్రేష్ఠో దేవానాం పతిరఘ్నియానాం నక్షత్రమస్య అభిషా విధేమ మానవ ప్రజాగోరేర్షణ్మోత వీరాన్ ఏదీర్ద్రస్య ప్రణోనక్తో ఆర్ద్ర నక్షత్రం విదాగో హవిర్నః ప్రముంచమానో దురితాని విశ్వా అపాకశకం సన్నతామరాజం ఆర్ద్ర నక్షత్ర దేవతాయే నమో నమః. సంప్రదీత్వ కలశే ఆవాహయామి. సంప్రదీత్వాత్మే గంధం ప్రకల్పయామి. అమ్మాగాత్వాత్మే పుష్పం ప్రకల్పయామి. ఎం వాయుత్వాత్మే ధూమం ప్రకల్పయామి. रम तेजस्त्वात्मे देवं प्रकल्पयामि. मम अमृतत्वात्मे अमृतोपहार नैवेद्यं प्रकल्पयामि. संसर्वत्वात्मे अमृतोपहार नैवेद्यं सद्यस्काल रंभाफलं निवेदयामि. ओम प्रणय स्वाहा वनाय स्वाहा वजनाय स्वाहा वदनाय स्वाहा वदनाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. मध्ये मध्ये पाणिं समर्पयामि. हस्तो प्रक्षालयामि. पादो प्रक्षालयामि. शुद्ध आचमनं समर्पयामि. संसर्वत्वात्मे ताम्बूलानि सर्वोपचार पूजा समर्पयामि. नमः. ओम हिरण्यवात्मधोस्पूर्णदधाति मधव्योधानेति एकधा ब्रह्मणोपहरति एकधे विजमान आयुष्येदो दधाति कर्पूरनीराजनं दृढयामि. शुद्ध आचमनीयं समर्पयामि. रक्षां धारयामि. जय बोलो नक्षत्र भगवान की जय. अनंतरम यथाशक्ति विशेषतः पूर्व संकल्प प्रकारेण आर्द्रा नक्षत्रावनाख्यं कर्म कारयिष्ये. भूर्भुवस्सुरोमिति अग्निं प्रतिष्ठाप्य ब्रह्मभूर्भुवस्सुवरो चत्वारिशृङ्गात्रयोस्य पादा द्वे शीर्षे सप्तास्तासोऽस्य कृता उद्भवोर्नभोरोर्वेद महोदेवो मर्त्यागो आयुवेश सप्तहस्तश्चतुःशृङ्गहस्तुः त्रिपात्प्रसन्नवदनः सुखासीन सुजस्मृतः स्वाहानुदक्षिणे पार्श्वे देवीं वामे सुधानधः बिभ्रदक्षिणहस्तैस्तु शक्तिवन्नं सुचन्द्रं तोमरं विजनं वामेर घृतपात्रं तधारयन् मेषारुणञ्जिरावद्धं गौरवर्णं महोजसं धूमध्वजं लोहिताक्षं सप्तार्चिः सर्वकामदम् आत्माभिमुखमासीन वेवन्ध्यायेऽद्भुताशम् एष हि देवकृशोर्निर्वाः पूर्वो गर्भेऽन्तः स विजायमानस्य निश्चिमानः प्रत्यमुखास्तिष्ठति विश्वतोमुखः प्राङ्मुखाग्ने अयमुखो भव सुमुखो भव सुप्रसन्नो भव यथोक्तव्याः विग्रहाणा सोदकेन पाणिना प्रदक्षिणमग्निं प्रमोह्य अग्निरलङ्कृत्य अग्नये नमः उद्वाहाय नमः उदारणे नमः विष्णुत्वने नमः देवमुखाय नमः त्रियुक्वाय नमः वैश्वाय नमः जातवेदसे नमो नमः अजयर्मण्य स्वाहा अनुमतेर्मण्य स्वाहा सरस्वतेर्मण्य स्वाहा देवसवितः प्रसुवा. ओम एकं द्वे त्रीणि चत्वारि वैश्वानराय विद्महे लीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात्. स्वाहा. अग्नयेदं नोम. एकं द्वे त्रीणि चत्वारि गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामस्त्रवस्तुं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनश्वन्नोतिभिः स्वाहा. महागणपतये नमः. एकं द्वे त्रीणि चत्वारि आर्द्रयार्द्रः प्रथमानेति श्रेष्ठो देवानां पतिरघ्नियानां
नक्षत्रमस्य अभिषाविधेम मानः प्रजागोलेर्षण्मोत वीरान् हेतीर्द्रस्य वृणोनक्तु आर्द्रा नक्षत्रं हविर्नः प्रमुञ्चमानो दुरितान् विश्वा अपाकशकं सन्नो तामरादिक् स्वाहा आर्द्रा नक्षत्रदेवताय नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि ओम आदित्याय सोमाय मंगलाय बुधाय च गुरुरुक्मिभ्यश्राहवे केतवे नमः स्वाहा ఆదిత్యాయ నవగ్రహ దేవతాయ నమః. ముందుగా గణపతి హోమం జరుగుతుంది. అందరూ కూడా గణపతయే నమః అనుకుంటూ ఉండాలి. ఓం గణానాన్త్వా గణపతి గోం హవామహే కవిం కవీనాముస్రవస్తం జ్యేష్ఠరాజ బ్రహ్మణాం బ్రహ్మణత్వ ఆనశృణ్వన్నోతిభిస్సేదసాదనగ్ధ స్వాహా. గణానాన్త్వా గణపతి గోం హవామహే కవిం కవీనాముస్రవస్తం జ్యేష్ఠరాజ బ్రహ్మణాం బ్రహ్మణత్వ आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणानान्त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुस्रवस्तं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणत्वा आनशृण्वन्नोतिभिस्सेदसादनग्धः स्वाहा. गणपतये नमः. गणपतिनुग्रह प्रसादेन यजमानस्य सकलकार्येषु दिग्विजयता सिद्धिरस्तु तथास्तु. अनन्तरविधाशक्ति अद्य विशेषतः ఆరుద్ర నక్షత్ర హవనాఖ్యం కర్మాగారేష్యే. ఇప్పుడు ఆరుద్ర నక్షత్రానికి హోమం చేస్తున్నాం. ఈ యొక్క నక్షత్రానికి అధిష్టాన దేవత అయినటువంటి రుద్రుడు, ఆయనే పరమేశ్వరుడు కావున ఓం నమ శివాయ అనుకుంటూ ఉండొచ్చు. ఓం ఆర్ద్రయార్ద్ర ప్రథమానయతి శ్రేష్ఠో దేవానాం పతిరజ్ఞానాం నక్షత్రమస్య అభిషావిధేమ నక్షత్రమస్య అభిషావిధేమ మానః ప్రజాగోళేర్షణ్మోద వీరాన్ हेतीर्द्रस्यृणोन्को आर्द्रा नक्षत्रं हविर्नः प्रमुञ्चमानो दुरितान् विश्वा अपाकशको सन्नो तामरादिः स्वाहा. आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां पतिरज्ञानां नक्षत्रमस्य अभिषाविधेम मानः प्रजागोळीर्षण्मोद वीरान् हेतीर्द्रस्यृणोन्को आर्द्रा नक्षत्रं हविर्नः प्रमुञ्चमानो दुरितान् विश्वा अपाकशको सन्नो तामरादिः स्वाहा. आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां पतिरज्ञानां नक्षत्रमस्य अभिषाविधेम मानः प्रजागोळीर्षण्मोद वीरान् हेतीर्द्रस्यृणोन्को आर्द्रा नक्षत्रं हविर्नः प्रमुञ्चमानो दुर्हितान् विश्वा अपाकशको सन्नो तामरादिः स्वाहा.
आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो विर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो विर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो विर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा ओम आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान् हे दीर्घस्यवणोनक्तो आर्द्रा नक्षत्रनिरुदागो हविर्नः प्रमुञ्चमानोदो रेतान् विश्वा अपाघशको सन्नतामरादिस्वाहा आर्द्रया रुद्रप्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य हविषा विधेम मानः प्रजागोरीर्षण्मोत वीरान्
हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य अभिषा विधेम मानः प्रजागौरीर्षण्मोत वीरान् हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य अभिषा विधेम मानः प्रजागौरीर्जन्मोत वीरान् हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य अभिषा विधेम मानः प्रजागौरीर्जन्मोत वीरान् हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य अभिषा विधेम मानः प्रजागौरीर्जन्मोत वीरान् हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य अभिषा विधेम मानः प्रजागौरीर्जन्मोत वीरान् हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य अभिषा विधेम मानः प्रजागौरीर्जन्मोत वीरान् हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य अभिषा विधेम मानः प्रजागौरीर्जन्मोत वीरान् हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रयार्द्रः प्रथमानयति श्रेष्ठो देवानां प्रतिरग्नियानां नक्षत्रमस्य अभिषा विधेम मानः प्रजागौरीर्जन्मोत वीरान् हेतीर्द्रस्वृणोणस्तो आर्द्रा नक्षत्रनियोदागो हविर्नः प्रमुञ्चमानोऽतु ऋतान् विश्वा अपाघशको सन्नोतामराधिक स्वाहा आर्द्रा नक्षत्रदेवताधिष्ठान देवतौ रुद्रायेदन्नमः ओम सोमो राजा मृगशीर्षेण आगन्नो शिवन्नक्षत्रं प्रियमस्य धाम आप्यायमानो बहुधा जनेतो वेद प्रजाय जमाने दधातो यत्ते नक्षत्रं मृगशीर्षमस्ति प्रियगो राजन् प्रियतमं प्रियाणां नक्षत्रस्य अभिषा विधेम कन्नये द्विपदे संजुस्पदे आर्द्रा नक्षत्र अधिदेवतं मृगशिरा नक्षत्र मृगशिरा नक्षत्र देवता अधिष्ठान देवतौ सोम इदन्नमः प्रणो देव्येजस्फुटोदो प्रणवसो नः प्ररेता यज्ञं प्रणो देवाभियन्तु सर्वे पुनः प्रणवो हविषाय जामः एवान देव्यतिरर्वा विश्वस्य भर्त्री जगतः प्रतिष्ठा प्रणवसो हविषा वर्धयन्ति प्रिया देवानः अप्येतुपाथः आर्द्रा नक्षत्र प्रत्ययदेवतौ प्रणवसो नक्षत्र अधिष्ठान देवतौ अजितयेतन्नमः यजमानस्य जातकरीत्या आर्द्रा नक्षत्र दोष पीड़ा परिहार सिद्धिरस्तु सुधास्तु अनंत विधा शक्ति विशेषतः आदित्याय नवग्रह देवता हवनं करिष्ये ఇప్పుడు నవగ్రహాలన్నిటికీ కూడా హోమం చేస్తున్నాం కావున నవగ్రహాయ నమః అనుకుంటూ ఉండాలి ఓం ఆగతే సావర్తమానోని వేషినం సమర్థించ హిరణ్యేన విదారధీరాదివయాధునావశ్యం స్వాహా आगते सावर्तमानोनि वेषिनं सम्मर्त्यञ्च हिरण्येन विदारधीनादिवयाधुनावश्यं स्वाहा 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 अग्निद्रवणीमहे होतारं विश्वेषु अस्य यज्ञस्य कृतज्ञ स्वाहा तत्राय प्रदेशे मेषमाय विधे ओजेवसन्तो मुहूर्ते स्वाहा अधिदेवताः प्रत्ययदेवताः सहिता सूर्यग्रहाय नमः सूर्यग्रह प्रसादेन मनः पीडोपशान्तिरस्तु तथास्तु ओम आप्याय स्मेदे विष्णुस्वण्यं भवाय संघे स्वाहा
आप्यायस्मृतिरेतुस्मौढ्यं भवाय संघे स्वाहा आप्यायस्मृतिरेतुस्मौढ्यं भवाय संघे स्वाहा आप्यायस्मृतिरेतुस्मौढ्यं भवाय संघे स्वाहा आप्यायस्मृतिरेतुस्मौढ्यं भवावाजस्य संघे स्वाहा आप्यायस्मृतिरेतुस्मौढ्यं भवाय संघे स्वाहा आप्यायस्मृतिरेतुस्मौढ्यं भवाय संघे स्वाहा आप्यायस्मृतिरेतुस्मौढ्यं भवाय संघे स्वाहा अप्सुमे सोमो प्रवेन्द्र विश्वानि भेजा अग्निञ्च विश्वम्भोमावस्य विश्वभेजे स्वाहा गौरी मादल्ला नक्षत्रे वरेतु प्रदेशा चतुष्पदे अष्टापदी नवपदी घोषे धात्रा अक्षरा प्रमेय व्योमन् स्वाहा अधिदेवता प्रत्ययदेवता तैता चन्द्रग्रहाय नमः चन्द्रग्रह प्रसादेन यजमानस्य मनः पीडोपशान्तिरस्तु तथास्तु ओम अग्निमूर्धादिवक्त्रगोत्रे पृथिव्या अयम् अपागमोरेतागमनि स्वाहा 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 स्योनावृद्धाक्षरा निवेशनी यच्छान सर्वप्रधा स्वाहा क्षेत्रस्य विदनावेगो हिदेनेव ध्यामसि कामत्वम्बोडेत्वादनोमराजिदुषे स्वाहा अधिदेवता प्रत्ययदेवता देवता अंगारकग्रह प्रसादेन यजमानस्य रोग ऋणपीडोपशान्तिरस्तु तथास्तु उद्भुत्य स्वाग्ने प्रजावकेनुष्ठा पूर्ते सगुंसु देधामयञ्च पुनः तन्मग्गस्वार्दिवान् मन्वादागुंसि स्वयन्तु मेदग्गस्वाहा उद्भुत्य स्वाग्ने प्रजावकेनुष्ठा पूर्ते सगुंसु देधामयञ्च पुनः तन्मग्गस्वार्दिवान् मन्वादागुंसि स्वयन्तु मेदग्गस्वाहा उद्भुत्य स्वाग्ने प्रजावकेनुष्ठा पूर्ते सगुंसु देधामयञ्च पुनः तन्मग्गस्वार्दिवान् मन्वादागुंसि स्वयन्तु मेदग्गस्वाहा उद्भुत्य स्वाग्ने प्रजावकेनुष्ठा पूर्ते सगुंसु देधामयञ्च पुनः तन्मग्गस्वार्दिवान् मन्वादागुंसि स्वयन्तु मेदग्गस्वाहा उद्भुत्य स्वाग्ने प्रजावकेनुष्ठा पूर्ते सगुंसु देधामयञ्च पुनः तन्मग्गस्वार्दिवान् मन्वादागुंसि स्वयन्तु मेदग्गस्वाहा इदं वेट्टुरजक्रमे त्रिधानदेवतं तमोणः शिवागुंसुरे स्वाहा सहस्राक्षसहस्रपाद तवों विष्णुवा वृत्वा अत्यदक्षांगलग्गस्वाहा देवता प्रत्ययदेवता देवता बुधग्रहाय नमः बुधग्रह प्रसादेन यजमानस्य बुद्धिपीडोपशान्तिरस्तु बृहस्पतिर्युरः आद्यमतिभालिकवज्रेषु यद्यत्सवर्तप्रजात्मारिणन्धे चित्रग्गस्वाहा बृहस्पतिर्युरः आद्यमतिभालिकवज्रेषु यद्यत्सवर्तप्रजात्मारिणन्धे चित्रग्गस्वाहा बृहस्पतिर्युरः आद्यमतिभालिकवज्रेषु यद्यत्सवर्तप्रजात्मारिणन्धे चित्रग्गस्वाहा बृहस्पतिर्युरः आद्यमतिभालिकवज्रेषु यद्यत्सवर्तप्रजात्मासु द्रविणन्धे चित्रग्गस्वाहा ब्रह्मयज्ञानप्रथमस्तुतो वेन आवह सबुद्न्यावमास्यष्ठा सदस्यनमस्य स्वाहा इन्द्रं वो विश्वदस्परि हवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवल स्वाहा अधिदेवता प्रत्ययदेवता सहिता बृहस्पतिग्रह प्रसादेन यजमानस्य पुत्रपीडोपशान्तिरस्तु शुक्रन्ते अन्यते दन्ते अनिर्भिरूपे हनिर्भिरुवाधि स्वाहि माया आवासे स्वधावो भद्रादे पोषण्ये राजनस्तु स्वाहा शुक्रन्ते अन्यते दन्ते अनिर्भिरूपे हनिर्भिरुवाधि स्वाहि माया आवासे स्वधावो भद्रादे पोषण्ये राजनस्तु स्वाहा शुक्रन्ते अन्यते दन्ते अनिर्भिरूपे हनिर्भिरुवाधि स्वाहि माया आवासे स्वधावो भद्रादे पोषण्ये राजनस्तु स्वाहा शुक्रन्ते अन्यते दन्ते अनिर्भिरूपे हनिर्भिरुवाधि स्वाहि माया आवासे स्वधावो भद्रादे पोषण्ये राजनस्तु स्वाहा शुक्रन्ते अन्यते दन्ते अनिरूपे हनिर्भिरुवाधि स्वाहि माया भद्रादे पोषण्ये राजनस्तु स्वाहा इंद्राणी माधुनाधिपत्ये महावस्त्रं नक्यस्य अपरञ्जन जलधामृते स्वाहा इंद्रमृतवेवायुधं यथाचार्यादेवस्तस्य तव प्रणीति तव ढोरेर्मणाय वासन्त कवयस्य यज्ञः स्वाहा देवता प्रत्ययदेवता देवता शुक्रग्रहाय नमः शुक्रग्रह प्रसादेन कलत्रपीडोपशान्तिरस्तु धास्तु क्षमग्निरग्निमित्रच्छन्नस्तव सूर्यः संवातो वात्वदप अपश्रिधः स्वाहा क्षमग्निरग्निमित्रच्छन्नस्तव सूर्यः संवातो वात्वदप अपश्रिधः स्वाहा क्षमग्निरग्निमित्रच्छन्नस्तव सूर्यः संवातो वात्वदप अपश्रिधः स्वाहा क्षमग्निरग्निमित्रच्छन्नस्तव सूर्यः संवातो वात्वदप अपश्रिधः स्वाहा
अग्निमित्रच्छन्नतो सूर्यः संवातो वातुरप अपश्यत स्वाहा अग्निमित्रच्छन्नतो सूर्यः संवातो वातुरप अपश्यत स्वाहा अग्निमित्रच्छन्नतो सूर्यः संवातो वातुरप अपश्यत स्वाहा अग्निमित्रच्छन्नतो सूर्यः संवातो वातुरप अपश्यत स्वाहा यमाय सोमको सुदिमाय जुहुता हविः यमको यज्ञो गच्छति यज्ञदो धरङ्कृत स्वाहा प्रजापतिनतुहितान्यो विश्वाजातानुदाव भुव यत्कामातु हमस्तन्नो त्वयिगुस्यामयोरेणागस्वाहा अदेवता प्रत्ययदेवता स्नेता शनेश्वरग्रहाय नमः शनेश्वरग्रहप्रसादेन प्राणपीडोपशान्तिरस्तु तथास्तु ओं गयानस्त्राभो द्वितीय सदा वत्सखा यायुक्ष्यावृता स्वाहा यानस्त्राभो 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 द्वितीय सदा वत्सखा यायुक्ष्यावृता स्वाहा अयंगो पृष्ठक्रमे सन्मानमनः निरञ्जप्रियं स्वस्वाहा नमो सर्पेभ्यो ये केच पृथिवीमनो ये अंतरिक्षे ये देवतेभ्यो सर्पेभ्यो नमः स्वाहा अधिदेवता प्रत्ययदेवता सहित राहुग्रह प्रसादेन यजमानस्य कालसर्पदोषपीडा परिहार सिद्धिरस्तु तथास्तु केतमन्न केतेभ्यो मृजा अपेससे समृद्ध्यायः स्वाहा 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 सचित्र चित्रंजयन्तमस्मे चित्राक्षत्र चित्रतमं योधा चन्द्रमयं पुरवीरं ओं बृहन्तं चन्द्रचन्द्राभरणदेव स्वस्वाहा ब्रह्मदेवानां पदवीः कवीनां विप्राणां महिलामृगाणां जनारुद्धानागस्वतिर्मणानागुंसो पवित्रमत्येति रेफन् स्वाहा अधिदेवताः प्रत्ययदेवताः स्थिता केतुगणप्रसादेन यजमानस्य ज्ञानपीडोपशान्तिरस्तु तथास्तु ओं भूः स्वाहा अग्निर्नोम भुव स्वाहा वायुर्नोम सुव स्वाहा सूर्याय नमः भूर्भुव सुव स्वाहा प्रजापतये नमः ओम सात्पुनीतादित्यर्थं पूर्णाहुतिं होष्ये पूर्णाहुतिष्ठान देवतायै नमो नमः संप्रसेयत्वात्मे गन्धं प्रकल्पयामि हम आकाशत्वात्मे पुष्पं प्रकल्पयामि यं वायुत्वात्मे धूमं प्रकल्पयामि रं तेजस्तत्वात्मे दीपं प्रकल्पयामि हम अमृतत्वात्मे अमृतोपहार नैवेद्यम् ओम प्रणय स्वाहा ओम वनाय स्वाहा ओम जनाय स्वाहा ओम धनाय स्वाहा ओम समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षड् सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादशाद्यं गृहीत्वा ओम सप्तदे अग्नि सविधः सप्तजिह्वा सप्तहृदय सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वायन्ति सप्तयोनिरावृणस्वा घृतेन स्वाहा अग्नये सप्तहोत्रयदन्नमः पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो यं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति देवो यज्ञ भगवान की जय जय उसोर्धारा आञ्जुहोति उसो और मेधारा दिवा एषा हुयते कृतस्य वा एन मेषा धारा मुष्मिन् लोके बिन्वमानोपतिष्ठित आद्यं जोते जोवा आद्यं तेजो वसोर्धारा ते सेवास्मे तेजो वृन्देधो कामा वै वसोर्धारा कामानेवा वृन्धे कामे प्राणानस्यान्नाद्यं वि विघ्नेश्वराय नमः पुनरलङ्कृत्य अग्नये नमः उतवाहाय नमः उदासने नमः कृष्णवत्मे नमः देवमुखाय नमः सप्तेश्वाय नमः वैश्वाय नमः जातवेदसे नमो नमः आद्योपहारान् निवेदयामि ओम प्रणय स्वाहा अपनाय स्वाहा गणाय स्वाहा उदनाय स्वाहा समनाय स्वाहा ब्रह्मणे नमः अदिदेवमुद्गुस्थाः अनुमदेवमुद्गुस्थाः
सरस्वतीरोत्स्थाः देवसवितः प्रासावीः स्वस्ति श्रद्धां मेधां यशप्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेजारोग्यं देहि मे हव्यवाहन श्रियं देहि मे हव्यवाहन पूर्णम इति दुस्सारवृन्दंगो ब्राह्मणेभ्यः शोम्भोदो शाक्त्या गौरीवितसामित्र आवस्तमोत्तराः कृष्णविशाखाध्याये सुब्रह्मण्य शर्महंभो अभिवादये यस्य स्मृत्याय नामोक्त्यादमोह मक्रियासु इदं सम्पूर्णतां यादि हद्योवन्दितमक्षितं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं गणाधिप मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं हुताशना यद्धुतन्तु मया देव परिपूर्णतस्ते अनेन संकल्पित होमेन आर्द्रा नक्षत्र देवता होमेन भगवान् सर्वात्मकश्री यज्ञेश्वरार्पणमस्तु यज्ञेश्वरस्सु प्रीणातु अपरासहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया दासोहम् इति मां मत्वा क्षमस्व यज्ञेश्वरा। जय बोल यज्ञ भगवान की जय जय। భగవద్బంధువులందరూ కూడా విశేషంగా ఈ రోజు ఆర్ద్రా నక్షత్రంలో జన్మించిన వారందరి యొక్క గోత్రనామాలతో విశేషంగా ఆర్ద్రా నక్షత్రం సోమవారం నాడు విశేషంగా వచ్చింది ఆషాఢ మాసంలో ఈ సంవత్సరం। ఆ రోజు విశేషంగా ఆ యొక్క ఆర్ద్రా నక్షత్రానికి సనాతన పూజావాహిని వారి యొక్క ఆధ్వర్యంలో విశేషంగా హోమాది కార్యక్రమం చేశారు। కావున 50 మంది కూడా వీక్షించి మా యొక్క ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకుని లైక్ చేసి షేర్ చేయవలసిందిగా కోరుతూ ఉన్నాం। ఇంకా మీ యొక్క జాతక సమస్యలు కానీ విద్యా ఉద్యోగ వ్యాపార సమస్యలు ఏమైనా ఉంటే జాతక సమస్యల కోసం మమ్మల్ని సంప్రదించవచ్చును। మా ఫోన్ నెంబర్లు కింద స్క్రోలింగ్ అవుతూ ఉంటాయి। అదేవిధంగా సనాతన పూజావాహిని అనేటువంటి దాన్ని నూతనంగా పెట్టాం కాబట్టి ఇంకా సలహాలు సంప్రదింపులు ఏమైనా ఉంటే మా ఫోన్ నెంబర్లకి మీరు ఫోన్ చేసి తెలియజేయవలసిందిగా కోరుతూ ఉన్నా। స్వస్తి ప్రజాభ్య పరిపాలయంతాం న్యాయేన మార్గేణ మహిం మహిషాః गोब्राह्मणेभ्यः सोमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। काले वर्षतपर्जन्यः पृथिवी दशसारणि देशोऽयं क्षोभरहितो ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः। अपुत्राः पुत्रिणः सन्तु बहुत्रिणः अधनाः सदनाः सन्तु जीवन्तु शरदां शतं। धर्मस्य जयोस्तु अधर्मस्य नाशोस्तु प्राणिशुद्धावनास्तु विश्वस्य कल्याणमस्तु। लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु। जय बोल यज्ञेश्वर भगवान की जय जय। स्वस्ति।